मैं अभी हूँ छत्तीसगढ़ के बस्तर संभाग के अंतर्गत आने वाला नारायणपुर जिला में, और मोर बीच में हवे पद्मश्री पंडीराम मंडावी जी, जोन मन ह काष्ठ शिल्प कलाकार हरे। लकड़ी में बस्तर के अबूझमाड़ के जीवन शैली, परंपरा, संस्कृति ला जो है अपन उकेरे के काम करथे। तो अभी इंखर संग हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इंखर बारे में। तो बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात के शुरुआत करथन पद्मश्री पंडीराम मंडावी जी से। सबले पहली आप मन के बहुत बहुत स्वागत है मंडावी जी, और आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई है, अभी आप मन ला पद्मश्री सम्मान मिले हे। जय जोहार। जय जोहार। थोड़ा अपन बारे में बता देते हो, कहत रहे हो कि आप मन कौन गांव में रहिथो, कहाँ तक आप मन के पढ़ाई लिखाई हो हे, जन्म कब के हरे, एला अपन बारे में बताओ ना। तो मोर नाम पंडीराम मंडावी और मोर गांव के नाम गढ़बेंगाल है, जिला नारायणपुर, अबूझमाड़ में मैं रहता हूँ। वही तीसरी चौथी तक पढ़े हूँ। तीसरी चौथी तक पढ़े हो। और आप मन के जन्म कब के हरे? ये 57 के है। 57 के हरे, 1957 के। 57 के। अच्छा। हाँ। तो ये जो है काष्ठ शिल्प के कलाकारी के क्षेत्र से आप मन ह कब से जुड़े हो? कैसे, मतलब, कतना उम्र रहिस तब से आप मन ये करत हो? मैं वही 15-16 साल के उम्र रहिस हे। वहाँ ले ये काम ला मैं सीखे हूँ। हमारे यहाँ पिताजी घला करत रहा है, ओकर से मैं काम ला सीखे हूँ। अच्छा, तो पिताजी पहली से करत रहिस हे, वो पिताजी के, वो पिताजी मन का काम करत रहिस हे? पता नहीं, ओकर पिताजी करते रहा है कि नहीं करे, लेकिन मोर पिताजी करत रहा है। अच्छा। ओतेक समय तो ज़्यादा नहीं बनाए, घर के यूज बर बनाए। तो कहाँ दरवाजा और कहीं, मतलब, अपने पीढ़ा उड़ा में कभी कलाकारी करे के, कुछ करे के, बिजनेस तब तो उस समय बिजनेस उजनेस नहीं रहा है। वही देख देख के अभी मैं घला सीखे हूँ। अच्छा, देख ही देख के सीखे हो। हाँ। तो शुरू से यही काम ला करत हो, दूसर काम बुता करत नहीं रहे हो अपन? नहीं, लकड़ी का तो काम करे हूँ। लकड़ी और एक ठन बांसुरी बनाता हूँ, वो घला करे हूँ मैं बांस के। अच्छा, बांसुरी, हाँ। और बाकी तो खेती घला हवे, खेती घला काम करथन। और बाकी यही लकड़ी के काम काली समय में। अच्छा, तो कैसन कैसन टाइप के कलाकारी करथो, ओला बताओ ना, कामे कामे वो बनाथो? ये दरवाजा में बनाथन। और एक अपन एक वो मेमोरी पिलर जो अपन हमारा लोकल भाषा में ओला काय बोलथन, मड़िया खंबा। वो बनाथन। और दरवाजा है, मूर्ति है, लकड़ी के कंघी में वहाँ घला कुछ कुछ मूर्ति फिगर डालथन। वो पहले को होत रहा है कंघी हमर आदिवासी मन पगड़ी में खोंचे टूरी मन घला, लड़की मन, वो मन घला वो बनाए के सीखे मैं छोटे छोटे। हाँ। और वो अभी तो नया फैशन निकलिस हे, वो दीवान उवान में घला मूर्ति उर्ति के खोदाई होथे। अच्छा। वो घला करथन अभी। तो ओमे कैसन कैसन टाइप के कलाकारी वो दिखात हो? कलाकारी वो हमार जो आदिवासी के कल्चर है यहाँ के, हमार संस्कृति है, कहाँ जात्रा है, शादी है, और मेला मड़ई, दशहरा है, कहाँ मुर्गा लड़ाई है, कहाँ सग्गा जाते हैं, कहाँ जंगल जाते हैं, शिकार खेलेला, ये वो सब वही हमारा आदिवासी कल्चर ला ही बनाथन लकड़ी में खुदाई करके। तो जोन मन बनवाथे, वो ऑर्डर जैसे देत होही आप मन ला, तो वो जैसे जैसे बनाना है करके बतात हो, तो वो हिसाब से बनाथो कि अपन हिसाब से बनाथो? नहीं, हमार कई जन तो बोलथे, तुम यहाँ के आदिवासी कल्चर ला बनाई देव, ऐसे बोलते हैं, तो वैसे हिसाब में बनाथन। अच्छा। हाँ। तो जैसे अभी ये दरवाजा में भी चलत हे काम, हाँ, पेंट करत हे, तो ओमे कौन से वाला कलाकारी हवे? ये में तो, ये में पूरा कहानी आवे, या घोटुल के नाच गाना, गेड़ी डांस और मांदरी वगैरह सब आए है। मुर्गा बाजार है तो कहाँ तो लंदा, कहाँ तो बोह के जाते हैं, तो कहाँ कुछ करते हैं, सेटअप है, सब ये है। हाँ, वही सोचथन कि काय बनाना चाहिए, कि आज मेला जाते हैं तो काय लेके जाते हैं, कहाँ बैठते हैं, कहाँ पीते हैं, कहाँ खाते हैं, वही सब हमार, मतलब, कहाँ तो खेती करते हैं, तो कहाँ तो जंगल काटते हैं, कहाँ तो कुछ पौधा लगाते हैं, वही सब यहाँ के कल्चर जो है बस्तर के, वही ला बनाथन, वो लकड़ी में खुदाई। अच्छा, कहाँ कहाँ गए हो आप मन हा? मैं इंडिया में तो खूब जगह गए हूँ, दिल्ली, बॉम्बे, भोपाल, उड़ीसा है, केरल है, कर्नाटक है, आंध्रा है, ऐसी जगह इंडिया में खूब जगह गए हूँ। विदेश जाके मौका मिले आपको? तो विदेश चार बार गए हूँ मैं। अच्छा, हाँ। एकरे नाम से? एकरे नाम से, हाँ। कौन कौन सा देश गए रहे हो? मैं इटली गए हूँ दो बार, रूस गए हूँ एक बार, जर्मनी गए हूँ एक बार। हाँ। चलो, बढ़िया हे, आप मन एकर बदौलत विदेश घलो घूम के आ गए हो। हाँ। कैसे लगत आप मन ला पद्मश्री सम्मान मिले हे? अच्छा लागथे बाबू। अब मिलथे तो खुशी लागथे। अब अभी नहीं मिलिस हे, घोषणा ही तो होइस हे। घोषणा होए हे। होइस हे। और पहले तो तीन ठन मोला मिलिस हे, राज्य स्तरीय पुरस्कार हे। और ललित कला अकादमी केरल में मिलिस, 2011 में, 19 में मिलिस। इसी साल फिर वो दाऊ मंदराजी पुरस्कार नवंबर 6 राज्योत्सव में मिलिस यही साल। फिर अभी 26 जनवरी में ये पद्मश्री घोषणा होइस हे। जी, जी। आप मन ह जब काम करत हो काष्ठ शिल्प के क्षेत्र में, तो सोचे रहे हो कि ऐसे सम्मान, बड़का सम्मान प्राप्त हो पाही? मैं तो सोचे नहीं रहे हूँ बाबू, ऐसे सम्मान मिली बोल के। जी, जी। नहीं सोचे रहे हैं सम्मान मिली बोल के। अब तक के आप मन कतेकन कलाकारी, कलाकृति बना चुके हो? ओकर तो गिनती नहीं है बाबू, गिनती में बताए ले नहीं होही, ओतेक बनाए हूँ। जी। ज्यादातर ऑर्डर कैसन आथे अभी आप मन के पास? का चीज के, मूर्ति के कि? अभी तो कभी कभी मूर्ति के आथे। अभी वो दिन कल एक जन पुलिस अधिकारी आए रहा है, वो भगवान मन के मूर्ति बोलिस हे। ऐसने दरवाजा के आथे, कोई मूर्ति अभी 20-25 ठन मूर्ति अभी 15 दिन पहले आए रहा है। एसपी साहब ऑर्डर दे रहा है, कहा तो शादी में देना है बोल के, ओला कंप्लीट कर दिए। जी, आप मन ला का का चीज के जैसे जरूरत पड़थे? जैसे अब आप मन ह कला संस्कृति परंपरा लकड़ी में जो है आप मन उकेरथा हो, तो आप मन ला का का चीज के जरूरत पड़थे, का का लगथे? ले तो लकड़ी लागथे। सबले पहले लकड़ी है। लकड़ी लागथे। हाँ। और ओकर अलावा तो औजार तो हमर करा रहथे। छोटे छोटे, बड़े छोटे सब औजार लोहार ले बनाथन, बनवाए ला बोलथन। अच्छा। हाँ। जैसे अभी एक ठन कपाट में काम चलत हे दरवाजा में, तो कतेक दिन लग जाथे एक ठन ला कंप्लीट करे में? ये एक ठन दरवाजा बर 10 दिन, 12 दिन लग जाथे एक दरवाजा ला। बारीकी से काम करे बर पड़थे, और कहीं कुछ जैसे कुछ गलती से गड़बड़ हो गए, तो ओला फिर कैसे करथो सुधारे बर? हाँ, ओला फिर वो अपन ओला पुट्टी भरथन, कहीं गलती से कट गए, कुछ हो गए तो, या तो लकड़ी जॉइंट कर देथन, हल्का छोटे मोटे ला। जी। हाँ। प्रोसेस का का रहिथे? शुरुआत से लेकर के आखिरी तक पूरा कंप्लीट होए में का का प्रोसेस रहिथे, थोड़ा बताओ ना। ये लकड़ी ला, दरवाजा ला, लकड़ी ला वो फिर वो साइज करके, ओला फेविकोल करके ओला जोड़े ला पड़थे। और जोड़ के फिर ओला खुदाई चालू करथन। हाँ। खोदाई हो गए, कलाकृति। हाँ, ओला फिर खोदाई हो गए, वो रेतमल घिसथन। चिकना करे हाँ, बर। चिकना करे बर। ओकर ऊपर फिर वो मुर्गा पालिश लगाथन, वो फिर थोड़े घिसथन, फिर ओकर बाद फिर टच वुड लगाथन। तो केवल लकड़ी में ही कलाकारी करथव कि वो सीमेंट के या वैसे कुछ? नहीं, सीमेंट के तो नहीं करो बाबू, लकड़ी में, केवल लकड़ी के। हाँ, हमारे यहाँ टूरा करथे, हाँ। सीमेंट में घला। अच्छा। वो खैरागढ़ में पढ़ के आइस हे, वो लकड़ी में करथे, सीमेंट में करथे, मिट्टी में करथे, कैनवास में पेंटिंग घला करथे। अच्छा। हाँ, जी। अभी सीखिस हे। तो अभी आप मन के पास के झन काम करथे? अभी मोर करा तो 10 एक झन हे, 10-12 झन होही। तो 10 झन ला भी सिखात हो आप मन? हाँ, सीखिन हे, कई झन सीखथे घला, कई झन सीखिन हे घला। हाँ। तो जैसे कोई भी, जैसे आप मन के पास आके सीखना चाहत होही, तो कोई भी आके सीख जाथे कि आप मन कैसे टाइप के रहिथे? अब सीखना चाहे में सीखे ला सकथे। बाहर से जैसे आत हे, मान ले जाए दूसर क्षेत्र से, तो आ सकत हे कि यही क्षेत्र के आदमी मन ला ही सिखात हो? नहीं, अभी तक तो यहाँ आके, बाहर के तो नहीं आइन हे। वो हैदराबाद ले कॉलेज के टूरी टूरा मन आए रहा है। वो थोड़े देर बर, हाँ, हाँ, देखे। 1-2 घंटा हाँ, हाँ। ऐसने देखिन, डिजाइन करके चली गई। अच्छा। हाँ। जी। बाहर बाहर तो मैं कॉलेज मन में जाके सिखाए हूँ घला। महाराष्ट्र, रतनगिरी, रायपुर में तो खूब 4 साल तक सिखाए हूँ वो, अच्छा। वो स्कूल पिला मन ला। आप मन के तो बहुत झन शिष्य होही। वहाँ हर साल मतलब अप्रैल में कैंप लगे वहाँ गुरु घासीदास संग्रहालय में। जी, जी। वहीं सीखे ला वहीं बच्चा मन। परिवार में आप मन कौन कौन रहिथव? हाँ, हमर टूरा, मोर पिला मन हे। के झन हे? मोर तो लड़कई मन नौ झन हे। नौ झन? अच्छा। अब लड़की? लड़की तीन झन। नौ तीन 12। 12 झन। टोटल? टोटल। अच्छा। और बहू हे, सब हे, ऐसे हे। लंबा परिवार हे। हाँ, वो मतलब 20-22 झन तो होतन थे। अच्छा। पूरा भरा पूरा परिवार हे आप मन के। हाँ। अभी एके में रहिथो कि अलग-अलग? नहीं, अभी तीन, एक बड़े टूरा ए डाहन रहिथे, बाकी हमन ओ डाहन रहिथन। ए डाहन तीन झन रहिथे टूरा मन। बाकी वो डोंगरी पारा रहिथन। अच्छा, तो सब झन अभी गढ़ बेंगाल में ही रहिथो? हाँ, गढ़ बेंगाल में ही रहिथन। अच्छा, गढ़ बेंगाल में तो हमर टाइगर बॉय चंद्रू मंडावी जी भी रहत रहिन हे, तो हाँ, वो कल यहाँ इही के रहने वाला हे। अच्छा। गढ़ बेंगाल के। तो ओमन भी मंडावी रहिन हे, आप मन भी मंडावी, तो सगा रहे हो संबंधी? हाँ, ये मतलब परिवार तो एक ही परिवार हे। वो घला मंडावी आय और हमर देवधामी एकीच हे। अच्छा। हाँ। तो चंद्रू मंडावी जी के बारे में कुछ बताना चाहो, जो मन ह टाइगर सन खेले कूदे ओहा, तो का कुछ कहानी रहिस ओकर बारे में थोड़ा? ओकर बारे में तो बाबू, अब ओतिक समय तो मैं पैदा घला नहीं होए रहे हूँ। मोर पिताजी मन वो फिल्म में काम करिन हे। ओमन बताए, शेर संग चंद्रू खेलय बोल के। कोई स्वीडिश आइस और 3 साल तक यहाँ नारायणपुर रेस्ट हाउस में रुके रहय। और वो फिल्म उलिम बनाइस कहाय, वही ला तो मैं सुने हूँ और बताता हूँ। ज़्यादा तो नहीं जानों मैं। लेकिन वो 3 साल तक ओला चंद्रू के फिल्म बनाइस और चंद्रू ला फिर लेजिस, 6 महीना स्वीडन में रहिस चंद्रू, ऐसे बताए। अच्छा। हाँ। जी। अभी ओकर परिवार वाला मन यहाँ रहिथे नहीं? हाँ, रहिथे, वो मन ओकर लइका मन रहय तीन झन, लेकिन दू झन तो खतम होइन, अभी एक ही झन हावे। अच्छा। हाँ। जी। आप मन के भाई बहिनी होथव? मैं अकेला हूँ। अकेला? मोर भाई बहन नहीं हे। अच्छा। एके झन। एके झन ना? हाँ। चलो, बढ़िया हे भाई। तो अउ का कहना चाहू, युवा पीढ़ी मन ला का संदेश देना चाहू आप मन हा? अब बाबू, ये काम ला तो अब ये कहाँ-कहाँ तो ये काम घला लुप्त होइस हे। ये काम ला घला कई झन छोड़ दीन हे। ये काम थोड़े मार्केट नहीं हे, एकर मार्केट के जरूरत हे। तो कोन घला काम ला सीखहू जी, कुछ बोलथन तो वो ओला काय करबो, ओला सीख के। वो मूर्ति बनाई में कोई बिके ना, कुछ नहीं। हमन दूसरा काम करबो, राजमिस्त्री, काय का मिस्त्री, वो काम ला सीखे ला चाहते हैं। मैं तो ये काम ला अब सीखे में तो कभी ना कभी काम आ जाथे, लेकिन नहीं सोचे कि तुरंत में नहीं मिले, लेकिन लंबे समय में मिलथे। हमर जब आदमी मन सीखिन, सरकार डहान ले 50 रुपया रोजी मिले। अच्छा। 50 रुपया रोजी में, वही 1500 रुपया महीना में। अभी तो 600 रुपया रोज के देते हैं, तब घला सीखे ला नहीं चाहे। मतलब महीना के 6000 रुपया। आप मन ला सरकार तरफ से भी काम मिलत होही और प्राइवेट भी मिलत होही? हाँ, अभी एक मतलब फॉरेस्ट डिपार्टमेंट की तरफ से मिलिस हे, घुटुल बनात हूँ। हाँ, हाँ। वो 1 साल होइस करीब, पिछले साल चालू करे हैं अति के समय में। अभी 10-15 दिन के और काम आवे वहाँ, मतलब वही घुटुल बनाए तो खूब, मतलब साल भर जाइस मोर। वही मिलिस लंबा काम। और ये तो 10-15 दिन के काम, तो एक दो पीस कभी दरवाजा बनाए, कोई मूर्ति, ऐसा ऐसे थोड़ी थोड़ी मिलते रहती। तो बढ़िया आर्थिक रूप से लाभ मिलत नहीं हे आप मन ला, शुरू से जैसे करत हो तो? हाँ। सुधार होत हे आप मन के? हाँ, थोड़े बहुत मिलथे अभी। हाँ। जी, और सरकार मन हा ध्यान देवत हे कि नहीं आप मन के तरफ बढ़िया? अभी एक ठन इनाम तो देइन बाबू, ओकर बाद से तो ये पेड़ के नीचे काम करत हूँ, ये वर्कशॉप बर मैं कलेक्टर ला कई बार बोल चुके हूँ, एला साहब कुछ कर दो मरम्मत, कुछ ज़्यादा नहीं तो इसको सीढ़ी बनवा दो। ऐसे कई बार बोले हूँ, लेकिन कमिश्नर साहब आए, पेपर ऊपर में आई सब, हाँ इसको बना दो, ये कर दो, वो कर दो। अभी तक तो कुछ नहीं हुआ है। दावड़े साहब रहे ओतिक समय। जी। आश्वासन मिलथे, लेकिन अभी तक ले होय नहीं है। नहीं होइस हे। अब कब होही, तब होही, तब होही जी। अभी तो बिल्कुल ध्यान देना चाहिए। हाँ। देखो, पूरा खंडहर हो चुके हैं, जर्जर हो चुके हैं। ऐसने, यही हाल में तो मैं करता हूँ यहाँ। नहीं तो सामान बनथे, वो लगला अच्छा रखे बर कुछ होतिस त अच्छा होतिस। तो लकड़ी अपन ला कहाँ से मिलथे? आसानी से मिलथे? लकड़ी तो बाबू मैं ऑक्शन में खरीदता हूँ, फॉरेस्ट डिपार्टमेंट ले। अच्छा। हाँ। एक बार पुनः गाड़ा गाड़ा बधाई हे पद्मश्री के लिए। और कुछ कहना चाहू आप मन ह, कुछ बचे खुचे बात? अभी काय बोलबो, जो बोलने आ रहिसे ओला तो बोले हँव। बोल ही डरे हव जी। हाँ। मुख्य रूप से घर में का भाषा के प्रयोग होथे? हमन गोंडी बोलथन बाबू। अच्छा, गोंडी? हाँ। गोंडी हल्बी भी नहीं मिले, लेकिन गोंडी बोलथन और। अच्छा। हाँ। जी, तो एखर सेती थोड़ा भाषा हा गोंडी छत्तीसगढ़ी मिक्स लगत होही आप मन ला संगवारी हो। लेकिन छत्तीसगढ़ी बढ़िया बोल लीन हे। तो बहुत बहुत धन्यवाद हे आप मन ला। एकाध ठन गोंडी में कोई गीत सुनाना चाहू आप मन? नहीं जानो बाबू, मैं गाना वाना। अच्छा। चलो ठीक हे, बहुत बहुत धन्यवाद भैया। आप मन भी कहीं जाहू, आप मन ला डिस्टर्ब कर देन। ले बाबू, ठीक हे ना। ठीक हे, धन्यवाद। हाँ, धन्यवाद बाबू। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में पद्मश्री पंडीराम मंडावी जी गोठ बात करे हन, और जानत हो आप मन ह तो काष्ठ शिल्प कलाकार हरे मन ह, और कैसे लगिस गोठ बात, एखर बारे में जान के जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।